यावतो नमो नमः जड्विञ्जरादिकिमदेपतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपविजने कोटानां पतये नमो नमो भगवजाव्याधिनीनां पतये नमो नमो भवसे ते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथायिने क्षेत्राणां पतये नमो नमः गौताय हन्ते वनानां पतये नमो नमो रोहिताय तपतये विषाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कतायोगदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कर्ताणां पतये नमो नमः उचेर्गोकाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः किन्नायते आदावते ततरां पतये नमो नमः रायमानाय निव्याधनाव्याधिनीनां पतये नमो नमः निकञ्जने कौलायते नानां पतये नमो नमो निचयवेपचरारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते तारिणां पतये नमो नमो निकङ्गणैपतिमते तद्ग्रहाणां पतये नमो नमः जिगायज्यो जिगाय गुंसर्जो मनतां पतये नमो नमः जिमज्जो नतञ्चार्गो वेन्ता